क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। रतिया में बारतिया संग नाचा के लिहले जादव जी। रतिया में बारतिया संग नाचा के लिहले जादव जी। अयोठावा से चूमा ओठा साटा के लिहले जादव जी। अयोठावा से चूमा ओठा साटा के लिहले जादव जी। कोराबा में हामा के सूता के लिहले जादव जी। अयोठावा से चूमा ओठा साटा के लिहले जादव जी। अयोठावा से चूमा ओठ साटा के लिहले जादव जी। मौका देखी के उता हमर पास आइले, मन कैनी तबो हमर हाथ धइले। मौका देखी के उता हमर पास आइले, मन कैनी तबो हमर हाथ धइले। गाड़ी 2000 के देखा के लिहले जादव जी। ओठावा से चूमा ओठा साटा के लिहले जादव जी। अयोठावा से चूमा ओठा साटा के लिहले जादव जी। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। गुड्डू मारुति संगे बरियर कैले, सोनू सुधा नसुआ कवारी धैले। गुड्डू मारुति संगे बरियर कैले, दीपक विकास के कवारी धैले। राई फल के नोख से डेरा के लिहले जादव जी। अयोठावा से चूमा ओठा साटा के लिहले जादव जी। अयोठावा से चूमा ओठा साटा के लिहले जादव जी। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।